एक मस्त छाँव आए हे, मतलब चेहरा भी बहुत बहुत मस्त दिखथे कैमरा में। ए जगह में जब भी आथा ना, त मतलब अपन के कैमरा ला चालू करके देखथा संगवारी हो। तब सीजी कपल व्लॉग रहिस, जेला मैं देख के मतलब मैं भी वीडियो बनाए के चालू करे रहें, जे मन के चैनल के नाम रहिस में। राम राम, जय जोहार। त संगवारी हो, स्वागत है आप सबो झन के एक नवा व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कैसे हे? आशा करत हों कि आप सबो झन बढ़िया होहा, एकदम स्वस्थ, एकदम मस्त होहा। त संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो घर ले बाहर में शूट करे आए रहें, मैं अकेला खुद आए हँव, अभी वो नहीं आए हे, काबर कि घर में कुछ काम रहिस अउ अभी घर में बहुत काम चलत हे एती ओती। त मैं सुबह एती आए रहें किंदरे बुले, त बस एती मैं वीडियो ला शूट करत हँव संगवारी हो। अभी देख सकत हा, मतलब मैं डोली में हँव खेत में, अउ दूसर के खेत संगवारी हो हा, हमर गांव के गोटिया के। अउ पीछे में मोर घर हे, पीछे में बस्ती वस्ती हे। अउ अभी मैं ये जगह वीडियो ला चालू करे हँव। अउ मोर जैसे व्लॉगर रहिन एक झा, मतलब सीजी कपल व्लॉग रहिस, जेला मैं देख के मतलब मैं भी वीडियो बनाए के चालू करे रहें, जे मन के चैनल के नाम रहिस मेघा काजल व्लॉग। अउ संगवारी हो, मन अभी वीडियो बनाना बंद कर दिन, अचानक से वीडियो सब ला डिलीट कर दिन। कल ही मैं देखें, काबर कि मोर में तो रिचार्ज वैसे है नहीं कि होस्ट लेके देखें, त पता चलिस कि ओमन सब वीडियो ला डिलीट कर दिन हे। त भैया ह एक ठो वीडियो डाले रहिस, ओ मेघा काजल वाला व्लॉग वाला भैया ह, तो बतात रहिस कि कोन ओमन के मतलब परिवार वाला मन ला जाके भड़का दे रहिस। ओमन के परिवार वाला मन भी मतलब पहली ओला सपोर्ट करत रहिन, लेकिन कुछ ऐसे बात करिन होही, मतलब कुछ कुछ जानत तो हा आजकल कैसे जमाना है, मतलब कोन काकर ओला जलन ला कोई सह नहीं सके, मतलब कामयाब होना, त उसने जाके ओला कुछ कुछ कर दे रहिन ना, त ओमन अभी वीडियो ला पूरा डिलीट कर दे रहिन अउ वीडियो बनाना बंद कर दे रहिन। अहो भैया ह 15 दिन बाद कल एक ठा वीडियो डाले रहिस, मैं कल देखत रहें। अउ मैं ओही मन के वीडियो ला देख के मैं भी मतलब वीडियो बनाए के चालू करे रहें संगवारी हो। अउ ओमन ऐसे पर्सन रहिन ना मेघा काजल व्लॉग मन, जेन मन 11-12 दिन में ही फेमस हो गए रहिन, कम से कम 9.5-10 हजार सब्सक्राइबर भी हो गए रहिस ओमन के, अच्छा खासा व्यूज आत रहिस ओमन के, वीडियो वायरल जात रहिस। आज ओही ला मैं मतलब बताहाँ करके ना मेन बाहर आए रहें, मैं खुद अकेला वीडियो शूट करे आए रहें। अउ फिलहाल वीडियो में बने रहा। अभी मैं एक ठो मस्त नया लोकेशन में आप मन ला लेके जात हँव, जहाँ आप मन देखिहा बहुत ही मस्त मतलब तालाब वालाब हे, ओ नहाए वहाए के जगह हे, जिहाँ मछली भी मतलब पालन होथे। अउ ऐसे जगह हे ना संगवारी हो, जहाँ आप मन पिकनिक विकनिक भी मना सकत हा। अउ यह हमर घर से मात्र मतलब कुछ 500 मीटर के दूरी में हे, अउ पीछे में मोर घर हरे। अभी मैं ही अंगाए रहें संगवारी हो। अभी एमन में सब में डलवा फसल लगही, एमन में सब में मतलब फिर से धान वान या तो गेहूँ या तो सरसों कुछ भी लगही। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा, अभी वीडियो बहुत मजा आही। त चला नवा लोकेशन में लेके चलथन आप मन ला। हमन के वीडियो कैसे लागथे ओला भी बताहा। अउ हमन दोनों झन के मतलब अभी शुरुआती शुरुआती व्लॉग बनात हन, त ओतका अच्छा खासा तो नहीं बनत होही संगवारी हो, काबर कि अभी हमन मतलब जाने भी नहीं हन कि कैसे कैसे व्लॉग बनाथे। बस मैं ह अभी मतलब कुछ दिन से मतलब डेली व्लॉग डालत हँव, त मोर बातचीत अभी थोड़े बहुत बनत हे मतलब, त ओही ले बताहा हमन के मतलब व्लॉग ह कैसे लागथे अउ का का मतलब गलती होथे जो सुधारना होही हमन ला, ओला भी बताहा नीचे कमेंट म। अउ चला अभी जात हमें नवा मतलब एक ठा लोकेशन आप मन ला बताए, जहाँ बहुत ही मस्त खूबसूरत जगह हे। त संगवारी हो जरूर से बताहा नीचे कमेंट करके। अउ देखा तो फैमिली व्लॉग वीडियो ह ऐसे होथे संगवारी हो, डेली रूटीन के व्लॉग डालना रथे, मतलब घर में ही कुछ न कुछ बताना रथे, कुछ स्पेशल करके, या तो खाना पीना वगैरह कुछ भी ऐसे बताना रथे संगवारी हो जाना। त उसने मतलब फैमिली व्लॉग के रथे, लेकिन आजकल ओतका होय नहीं है संगवारी हो, व्लॉग में बहुत ज़्यादा कंपटीशन भी हो गए। त तेकर सेती ना मैं ह ना, त चला फिलहाल तो अभी मैं आप मन ला पीछे के लोकेशन एक बार बताथँव संगवारी हो, बहुत ही खूबसूरत लोकेशन है। अउ संगवारी हो, मैं फाइनली पहुँच गए हँव जगह ला। अउ चला आप मन ला बिना किसी देरी के मतलब पीछे ला बताथँव। एक ठा तालाब है संगवारी हो, वैसे कुछ जगह वो मतलब कुछ खास नहीं है, मतलब बाकी सीन वीन ह अच्छा है जगह, फोटो वगैरह पिकनिक विकनिक मनाए के। त देख सकत हा, ए हरे दे तालाब, अउ इहाँ मछली पालन भी होथे संगवारी हो। एह पर्सनल तालाब ए, नहात वहात भी बनथे। दे छोटे से घाट हे, ओ डहार भी एक ठा छोटे से घाट हे। अउ अभी ये मतलब रुख रही के वजह से नहीं दिखत हे संगवारी हो। नहीं त बहुत सुंदर हे तरिया ह। रहा आप मन ल जाके बतात हँव मैं नीचे ले। ए देख सकत हव, बहुत बड़े तालाब हे संगवारी हो। अउ इहाँ मछली वछली पालन भी होथे। अउ साथ में आप मन मतलब इहाँ ना, आहा ना त पिकनिक विकनिक भी मना सकत हा। जैसे कि ये दे आप मन ला लेके बतात हँव, ए दे कोन चूल्हा बनाए रहिस, देखा ए दे, ए दे। त पिकनिक विकनिक भी मना सकत हा, नया साल के दिन फोटो वोटो भी खींचा सकत हा। अउ जब एमे मतलब गेहूं वगैरह लगथे ना, धान वगैरह, त अतना खूबसूरत दिखथे कि मत पूछा, बहुत ही खूबसूरत दिखथे संगवारी हो, काबर कि हरा भरा रथे पूरा ग्रीन। त ये तालाब के शोभा वैसे बढ़ा देथे, मतलब ये डोली खेत मन। त ना ये जगह बहुत खूबसूरत। अउ एक अउ लोकेशन देखा ए दे, ये जगह, ये रुख के नीचे ह अतना खूबसूरत दिखथे, मतलब ये जगह ऐसे लागथे ना संगवारी हो कि कछु बड़े पैलेस आ गए हैं। ये जगह बहुत ही सुंदर हे, दे गार्डन वार्डन कस फील होथे। ये जगह मस्त छाया वाया हे, मतलब चेहरा भी बहुत मस्त दिखथे कैमरा में ये जगह। अउ ये जगह में जब भी आथन ना, त मतलब अपन के कैमरा ला चालू करके देखथन संगवारी हो। अउ बस हमन के घर से ज़्यादा मतलब दूर नहीं होइस। अउ एला हमर गाँव में वैसे भौंरा डबरी भी बोलथे, त ज़्यादा दूर नहीं होइस संगवारी हो, 500 मीटर के दूरी में हे हमर घर ले। अउ ये जगह आथन, मतलब नहाए वहाए आथन ना, त मैं ये जगह 2, 4, 5 मिनट कम से कम ये जगह बैठथन अउ मतलब एंजॉय करथन, फील करथन कि मतलब बहुत अच्छा हे करके। अउ मतलब मैं फिर फोटो वगैरह भी ये जगह खिंचाथन, अउ तहाँ ओकर बाद घर जाथन संगवारी हो। त संगवारी हो, वैसे आज तो हमन दोनों वीडियो नहीं बना पाएन, काबर कि ओला काम रहिस, मैं पहले भी बोल दे रहें। त बस संगवारी हो, अतकी कहाथन आज के लिए, अउ मिलबो एको ठो नवा वीडियो में। अउ मया दुलार ला जरूर से बना दिहा, मतलब आप मन के मया दुलार के मोला बहुत ही ज़्यादा आवश्यकता हे, मतलब आप मन के मया दुलार चाहिए संगवारी हो। अउ बस अतकी कहाथन संगवारी हो, ज़्यादा कछु नहीं बोलना, ज़्यादा कछु बोलिहा त नहीं मजा आए नहीं। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखे, मिलबो एको ठो नवा वीडियो में।